एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। लक्ष्य बनाइयै कीती गेदी हत्याएं च शामल लोकें गी तौले गै फड़ी लैता जाग, आखेआ डीजीपी होरें। उपराज्यपाल होरें आखेआ, नागरिकें दी हिफाजत करना साढ़ी प्रमुख जिम्मेवारी ऐ। सरकार दे जनसंपर्क कार्यक्रम तैह्त अज्ज केईं केंद्री मंत्रियें जम्मू कश्मीर दा दौरा लाया। आखेआ, सरकार जम्मू कश्मीर दे विकास ते आतंकवाद दे खात्मे लेई वचनबद्ध ऐ। जम्मू कश्मीर च कोविड दे 134 नमें मामले सामनै आए। नरोए होने दी राश्ट्री दर 97.96 फीसद ऐ। हूनै तोड़ी 93 करोड़ कोला बद्ध कोविड रोधी टीके लाए गे। भारती वायुसेना अज्ज अपना 89मां स्थापना दिवस मना'रदी ऐ। वायुसेना प्रमुख होरें आखेआ, एह् वायुसेना दा परम कर्तव्य ऐ जे ओह् राश्ट्र दी एकता ते अखंडता दी हर कीमत उप्पर रक्षा करै। खबरें दी तफसील कोला पैह्लै एह् अपील। राश्ट्र नै 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी दी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी एह् बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मुतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 2397 8046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर पुलस नै आखेआ ऐ जे केंद्र शासित प्रदेश च पिछले किश दिनें दरान होई दिएं हत्याएं दे पिच्छे लश्करे तैयबा पासेआ समर्थन हासल नमें कश्मीरी आतंकवादी गुट दी रेजिस्टेंस फ्रंट दा हत्थ होने दा शक्क ऐ। जम्मू कश्मीर पुलस दे आंकड़ें मुजब इस ब'रे आतंकवादिएं पासेआ कुल 28 आम बसनीकें दी हत्या कीती गेई ऐ, जिंदे चा पंज मुकामी हिंदू जां सिक्ख समुदाय दे लोक हे ते द'ऊं जने गैर मुकामी हिंदू श्रमिक हे। पिछले इक हफ्ते दे दरान गै कश्मीर च सत्त आम बसनीकें दी हत्या कीती गेई ऐ। पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे पुलस गी हाल च होई दिएं इनें हत्याएं कन्नै सरबंधत किश अहम सुराग हासल होए दे न ते बड़ी तौले गै कसूरवारें गी फगड़ी लैता जाग। तोआईं लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे बेदोसे नागरिकें दिएं हत्याएं दा बदला लैता जाग। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बसनीकें दी सुरक्षा हर हाल च यकीनी बनाई जाग। People's alliance for Gupkar declaration नै अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर च बने दे मौजूदा हालात सरकार दिएं नीतिएं दी नाकामी दा नतीजा न ते इनें नीतिएं गै जम्मू कश्मीर गी अज्ज इस हाल च आनियै खड़ा करी दित्ते दा ऐ। डाक्टर फारूक अब्दुल्ला हुंदी कोठी पर लग्गी दी peoples alliance for Gupkar declaration दी बैठक परैन्त जारी बयान च आखेआ गेआ ऐ जे कश्मीर च आम बसनीकें दिएं हत्याएं डर त्राह दा इक ऐसा म्हौल कायम करी दित्ता ऐ जेह्ड़ा 90 दे द्हाके दे बाद कदें नेईं दिक्खेआ गेआ। पीएजीडी नै आरोप लाया जे भामें नोटबंदी होऐ जां जम्मू कश्मीर थमां दफा 370 गी हटाया जाना, इनें फैसलें गी आतंकवाद ते अलगाववाद दिएं समस्याएं दे हल दे रूपै च देसै उप्पर थोपेआ गेआ। जंदे रोज यासीर नां दे व्यक्ति दी मौत दे मामले च पीएजीडी नै आखेआ जे प्रशासन गी इस गल्ला गी यकीनी बनाने गितै हर मुमकिन गैं पुट्टनी लोड़चदी ऐ जे सुरक्षा बलें पासेआ दिखदे गै गोली मारने दी नीति नेईं अपनाई जा। उनें केंद्र सरकार अग्गें मंग कीती ऐ जे ओह् जम्मू कश्मीर च सुरक्षा आह्ला इक साजगार म्हौल यकीनी बनान। तोआईं जम्मू कश्मीर लेई कांग्रेस दिएं प्रभारी रजनी पाटिल होरें प्रभावत परोआरें कन्नै मलाटी कीती ते उंदे कन्नै इकजुटता जाहर कीती ऐ। इक विज्ञप्ति च बीजेपी नै आखेआ ऐ जे सांप्रदायिक समोध बरकरार रक्खेआ जाना लोड़चदा ऐ तां जे समाज च रमानदारी ते रली मिलियै रौह्ने दा इक सकारात्मक सनेहा पजाया जाई सकै। तोआईं घाटी च सिक्ख समुदाय दे सदस्यें अज्ज श्रीनगर च बरोध रैली कड्ढी ते सिविल सैक्रेटेरिएट दे बाह्र शांतिपूर्ण तरीके कन्नै धरना बी दित्ता। आतंकवादी हमले च मारी गेदी स्कूल दिएं प्रिंसिपल हुंदे परोआर दे सदस्य ते आतंकवादी हमले दे शिकार दूए अध्यापक दे रिश्तेदार बी इस धरना प्रदर्शन च शामल होए। उनें मारे गेदे बसनीकें लेई न्यांऽ दी मंग कीती। सुरक्षा बलें अज्ज दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले च लाई गेदी आईईडी दा बेल्लै सिर पता लाइयै इक बड्डी आतंकवादी वारदात गी होने थमां टाली दित्ता ऐ। आतंकवादिएं पासेआ एह् आईईडी अच्छाबल कोकरनाग शिड़कै पर लाई गेदी ही। इस बारै पता लग्गने पर तुरत बंब नकारा करने आह्ले दस्ते गी उत्थै सद्देआ गेआ, जिनें आईईडी गी नकारा बनाइयै बड्डी वारदात गी होने थमां टाली दित्ता। केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर दे आम लोकें तगर पुज्ज बनाने लेई चलाए जा करदे आउटरीच मिशन दे तैह्त केईं केंद्री मंत्री अज्ज जम्मू कश्मीर दे दौरे पर न। कोलें, खानें ते संसदीय मामलें सरबंधी केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होरें अज्ज रियासी जिले दा दौरा लाइयै उत्थै विकास बाद्दे आह्ली पैह्लकदमिएं दा जायजा लैता। घाटी च आम बसनीकें दिएं हत्याएं पर प्रतिक्रिया दिंदे होई उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च मते सारे लोक रमानदारी चांह्दे न। उनें आखेआ जे हालात कुल मलाइयै सामान्य न ते सरकार आतंकवादिएं कन्नै बड़ी सख्ती नै निब्बड़ा करदी ऐ। इस मौके किश डेलीगेशनें कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें आखेआ जे केंद्र सरकार इस गल्लै गी यकीनी बना करदी ऐ जे विकास बाद्दे ते कल्याणकारी योजनाएं दे लाह् बिजन कुसै फर्कोफर्की दे समाज दे सब्भनें तबकें तगर पुज्जन। जो काम कहाँ होता था और कितने उसके लिए पैसा रखा गया है, ये सब किसी को पता नहीं चलता था। अभी ओपन हो गया, ट्रांसपेरेंट हो गया और लॉ एंड ऑर्डर भी कंपैरेटिवली सुधर गया। ठीक है, 2-3 दिन से कश्मीर में कुछ घटना हुआ है, लेकिन उसके अलावा बाय एंड लार्ज अभी कानून के स्थिति में भी इम्प्रूवमेंट आया है। लेकिन कुछ लोग इसमें बाधा डालने का कोशिश करते रहते हैं, लेकिन भारत सरकार इसको बहुत सख्त तरीके से निर्वहन कर रहा है। तोआईं, पंचैती राज मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री कपिल मोरेश्वर पाटिल होरें अज्ज पुंछ जिले दा दौरा लाया। इस मौके उनें मंडी च सैलानियें दी आमद आह्ले केंद्र दा उद्घाटन कीता ते ओह्दे परैंत लोरन च पंचैत घर दा उद्घाटन बी कीता। एह्दे अलावा उनें चक्रारा च इक शिड़कै दा नींह पत्थर बी रक्खेआ। आकाशवाणी खबरें कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ, इकोनॉमिकली लोगों को किस तरह से डेवलप कर सकते हैं, उसकी जानकारी हम लोग इकट्ठा कर रहे हैं। लोकल लेवल पे यहाँ पे जो अलग-अलग पार्टी में लोग काम कर रहे हैं, उनको मिलके उनके माध्यम से कुछ सूचनाएं मिलेगी। वो सूचना को इकट्ठा करके देश के प्रधानमंत्री जी को, फिर होम मिनिस्टर को, आपके यहाँ पे एलजी को, इनको देके आने वाले दिनों में पूरे कश्मीर का किस तरह से विकास करे, इसके बारे में आगे चल के प्रोग्राम बनाया जा सकता है। तोआईं, बंदरगाहें, ज्हाजरानी ते जलमार्गें सनै सैलसफा मैह्कमे दे केंद्री राज्यमंत्री श्रीपद येसो नाइक होरें अज्ज डोडा जिले दा अपना 2 दिनें दा दौरा पूरा करी लैता। दौरे दौरान केईं डेलीगेशनें ते आम लोकें केंद्री राज्यमंत्री हुंदे कन्नै मलाटी कीती ते अपनियां समस्यां ते मंगां उंदे अग्गे रक्खियां। उंदिएं मंगें च धार्मिक सैलसफा ते कैलाश यात्रा दे श्रद्धालुएं आस्तै बुनियादी स्हूलतें च सुधार आह्लियां मंगां मुक्ख तौर पर शामल हियां। केंद्री राज्यमंत्री होरें मुकामी लोकें गी यकीन दोआया जे उंदिएं सब्भनें जायज मंगें गी पैह्ल दी बिनाह उप्पर पूरा कीता जाग। समाजी न्याऽ ते सशक्तिकरण सरबंधी केंद्री मंत्री वीरेंद्र कुमार होरें अज्ज सांबा जिले दी घगवाल तसील दा दौरा लाया। उनें उत्थै किश विकास कम्में दा उद्घाटन कीता ते लाभार्थियें गी स्कूटियां, त्र'ऊं टैरें आह्ले सैकल ते होर उपकरण बी दित्ते। उनें आखेआ जे मोदी सरकार जम्मू कश्मीर दे चबक्खै विकास लेई वचनबद्ध ऐ। उनें आखेआ, प्रशासन के सभी अधिकारियों के द्वारा, चाहे वो कलेक्टर से संबंधित हों या पुलिस से संबंधित हों या ब्लॉक से संबंधित हों, उनका निराकरण यहीं पर किया जाएगा। बाकी जो केंद्र से संबंधित बिंदु हैं, उन सबको मैंने अपने साथ में ले जा रहा हूं और दिल्ली जाकर जो संबंधित विभाग के जो मंत्रीगण हैं, उन मंत्रीगणों से चर्चा करके हमारे जम्मू कश्मीर की जो कुछ विशेष कठिनाइयां हैं, उन विशेष कठिनाइयों के निराकरण के लिए भी सार्थक रूप से उस पर पहल की जाएगी। मगरा मंत्री होरें जम्मू च पैरा एथलीटें ते उंदे कोचें दे इक डेलीगेशन कन्नै मलाटी कीती। द'ऊं खडारी विशाल खजूरिया ते रक्षिंदा महक होर पैह्ली वर्ल्ड डीफ जूडो चैंपियनशिप च हिस्सा लैने आस्तै फ्रांस जा करदे न। एह् प्रतियोगिता 27 अक्तूबर थमां शुरू होग। मंत्री होरें आखेआ जे सरकार देसै च खेड्डें सरबंधी ढांचे, सुविधाएं ते संस्कृति च सुधार बक्खी चेचा ध्यान देआ करदी ऐ। तोआईं, पर्यावरण ते जंगलात सनै श्रम ते रोजगार दे केंद्री मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज बांडीपोरा जिले दा दौरा लाया ते उत्थै केईं सारे विकास प्रोजेक्टें दा इलैक्ट्रानिक तरीके राएं उद्घाटन कीता ते नींह पत्थर बी रक्खेआ। इस मौके उनें सार्वजनिक डेलीगेशनें कन्नै मलाटी बी कीती। उनें डेलीगेशनें गी ध्रोइयै सुनेआ ते उनेंगी यकीन दोआया जे उंदिएं समस्याएं दा तौले नबेड़ा करोआई दित्ता जाग। मंत्री होरें वुल्लर झील दे संरक्षण सरबंधी कम्मै दा मुआयना बी कीता। तोआईं, जल शक्ति मैह्कमे दे केंद्री मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें अज्ज श्रीनगर च जल शक्ति मैह्कमे दे 15 प्रोजेक्टें दा इलैक्ट्रानिक तरीके कन्नै उद्घाटन कीता ते 15 नमें प्रोजेक्टें दा इलैक्ट्रानिक तरीके राएं गै नींह पत्थर बी रक्खेआ। उनें पंचैती राज इदारें दे प्रतिनिधिएं ते पानी समितिएं दे सदस्यें कन्नै गल्लबात आह्ला इक गेड़ लाइयै उंदे सरबंधत इलाकें च जल जीवन मिशन दी स्थिति बारै बी चर्चा कीती। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दे दौरान कोविड दे 134 नमें मामले सामने आए, जिनेंगी मलाइयै प्रदेश च कोविड दे एक्टिव पाजिटिव मामलें दी गिनतरी 1090 होई गेई ऐ। कल सामने आए दे 134 मामलें चा 75 मामले कश्मीर घाटी थमां, जिसलै के 59 मामले जम्मू डिवीजन थमां दर्ज कीते गे न। तोआईं, मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 97.96 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै च कुल 24,963 मरीज कोविड थमां ठीक होए न। उआं, इस्सै अवधि दौरान कोविड दे 21,257 नमें मामले बी सामने आए न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम, पर ओह्दे कोला पैह्ले एह् सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था, मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। भारती वायु सेना अज्ज अपनी स्थापना दी 99मीं ब'रेगंढ मना'रदी ऐ। पिछले अट्ठें द्हाकें च वायु सेना ने तकनीकी तौर उप्पर बड़ा मता विकास कीता ऐ ते राश्ट्र दे सामनै कुसै बी चुनौती दा सामना करने आस्तै ताकत हासल कीती ऐ। वायु सेना प्रमुख एयर चीफ मार्शल विवेक चौधरी होरें आखेआ जे एह् वायु सेना दा परम कर्तव्य ऐ जे ओह् राश्ट्र दी एकता ते अखंडता दी कुसै बी कीमत उप्पर रक्षा करै। उ'नें आखेआ जे पूर्वी लद्दाख च दुश्मन दी हरकतें दा भारती वायु सेना ने पूरी त्यारी कन्नै बनकदा जवाब दित्ता ऐ। उ'नें अग्गै आखेआ जे भारती वायु सेना आसेआ कोविड सरबंधी कम्म जिस कुशलता कन्नै सबूरे कीते गे, एह् सराह्नेजोग ऐ। राश्ट्रपति रामनाथ कोविंद, उपराश्ट्रपति ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी इस ध्याड़ै हवाई योद्धाएं, पूर्व सैनिकें ते उंदे परिवारें गी शुभकामनां दित्तियां। भारत ते चीन अगले हफ्तै कोर कमांडर सतह दी मीटिंग दा 13मां गेड़ लाङन तां जे पूर्वी लद्दाख च चला'रदी तनोतनी दा हल तुप्पेआ जा ते बकाया तनाजे आह्ले मामले उप्पर कोई समझौता कीता जाई सकै। पिछले गेड़ दी गल्लबात दौरान दौनें पक्खें आसेआ पूर्वी लद्दाख च असल कब्जा रेखा उप्परा फौजें दी वापसी सरबंधी सभनें बकाया मुद्दें उप्पर हल तुप्पने आस्तै बचार बटांदरा होआ हा। दौनें पक्षें मजूदा समझौतें ते दिशा निर्देशें मताबक पिच्छै बचे दे मुद्दें गी नबेड़ने दी जरूरत उप्पर सैह्मति बी जताई ही। दवै देश सांझे तौर उप्पर जमीनी सतह उप्पर स्थिरता गी बनाई रक्खने, कुसै नमीं घटना गी रोकने ते बन्ने उप्पर किट्ठे रलियै शांति बनाई रक्खने उप्पर बी सैह्मत होए हे। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।